एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संझा खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले मुक्ख-मुक्ख खबरें कन्नै में पूनम डोगरा। संसद दा स्याले आह्ला इजलास अज्ज थमां शुरू। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें सभनें सियासी पार्टियें गी अपील कीती ऐ जे ओह् इस इजलास गी किट्ठे रलियै बेहतर ते सार्थक बनान। लोकसभा स्पीकर ओम बिरला होरें गलाया जे भारत दी जी20 दी अध्यक्षता बड़े मान्नै आह्ली गल्ल ऐ। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें गलाया ऐ जे झंडा दिवस साढ़े सारें लेई बहादर सशस्त्र बलें दे जवानें प्रति आभार ते एकजुटता व्यक्त करने दा अवसर ऐ। उ'नें सशस्त्र बलें दे मिंबरें ते उंदे परिवार आह्लें गी मबारकबाद दित्ती। मिशन यूथ जम्मू कश्मीर दे नौजवानें गी सरकार कन्नै मिलियै जम्मू कश्मीर दे समाजिक आर्थिक विकास च योगदान देने प्रति ध्यान केंद्रित करा करदा ऐ। खबरें दी तफसील कन्नै विजय बजाज। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें सभनें सियासी पार्टियें गी अपील कीती ऐ जे ओह् संसद दे स्याले आह्ले इस इजलास गी किट्ठे रलियै बेहतर ते सार्थक बनान। संसद परिसर च मीडिया कर्मियें कन्नै गल्ल करदे होई प्रधानमंत्री होरें युवा सांसदें गी चर्चा च शामल होने दा मौका देने दी अपील कीती। उ'नें आखेआ जे एह् इ'नें युवा सांसदें दे भविक्ख गी आकार देने ते बेहतर बनाने च कारी दा साबत होग। उ'नें आखेआ जे इस गल्लै दे जतन कीते जाने लोड़चदे न जे संसद दे इजलास दरान महत्वपूर्ण विशें उप्पर चर्चा होऐ ते मुल्खै गी नमियें उंचाइयें पर लेई जाने आह्ली भेठा ध्यान दित्ता जा। इस इजलास गी मता महत्वपूर्ण करार दिंदे होई प्रधानमंत्री होरें आखेआ जे भारत नै जी20 दी अध्यक्षता नेह् समें पर सांभी ऐ जिसलै मुल्ख अमृत काल च दाखल होआ ऐ। उ'नें आखेआ जे जी20 दुनिया गी भारत दी समर्थ दस्सने दा इक टकोह्दा ते सनैह्री मौका ऐ। लोकसभा स्पीकर ओम बिरला होरें आखेआ ऐ जे भारत दी जी20 दी अध्यक्षता बड़े गै मान्नै आह्ली गल्ल ऐ। अज्ज दपैह्री सदन दी बैठक लग्गने दे मौके बिरला होरें विश्वास जताया जे जी20 सम्मेलन ते जी20 मुल्खें दे प्रिजाइडिंग अफसरें दी पी20 बैठक दा आयोजन बड़े कामयाब ढंगै नै कीता जाग। अज्ज संसद दे स्याले आह्ले इजलास दे पैह्ले ध्याड़े मुलायम सिंह यादव ते होरनें सुर्गवासी सांसदें गी श्रद्धांजलि देने मगरा लोकसभा दी बैठक दपैह्री 12 बजे तोड़ी स्थगित करी दित्ती गेई। संसद दा एह् इजलास इस म्हीने दी 29 तरीक तोड़ी जारी रौह्ग। इस दरान लोकसभा ते राज्यसभा दौनें दियां कुल 17 बैठकां होङन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें विश्वास जाह्र कीता ऐ जे राज्यसभा दे नमें सभापति जगदीप धनखड़ हुंदे नेतृत्व च सदन नमें कीर्तिमान स्थापत करोग। राज्यसभा च स्याले आह्ले इजलास दे पैह्ले दिन उंदा स्वागत करदे होई मोदी होरें धनखड़ होरें गी शुभकामनां दित्तियां। प्रधानमंत्री होरें आखेआ जे धनखड़ हुंदा जीवन सभनें लेई प्रेरणा देने आह्ला ऐ। उ'नें आखेआ जे उपराष्ट्रपति हुंदा सरबंध करसान परोआरै कन्नै ऐ ते उ'नें इक फौजी स्कूल शा शिक्षा हासल कीती दी ऐ। उ'नें आखेआ जे धनखड़ हुंदे च करसान ते जवान दौनें दे गै गुण मौजूद न। प्रधानमंत्री होरें आखेआ जे राज्यसभा भारत दी सभनें शा बड्डी शक्ति ऐ, कीजे देसै दे नेकां प्रधानमंत्री एह्दे सदस्य रेह् दे न। उ'नें उपराष्ट्रपति होरें गी करसान पुत्तर करार दिंदे होई आखेआ जे उ'नेंगी कनूनी मामलें दी बी बड़ी मती जानकारी ऐ। सभापति होरें गी मुबारक दिंदे होई विपक्ष दे नेता मल्लिकार्जुन खड़गे होरें आखेआ जे सदन दे रक्षक दी भूमिका होरनें जिम्मेदारियें दे मुकाबले च मती महत्वपूर्ण ऐ। राज्यसभा दे उप सभापति हरिवंश होरें आखेआ जे सभापति होरें गी सार्वजनिक जीवनै दा बड़ा मता तजुर्बा ऐ ते सदन दे कम्मै काजै गी बवस्थित तरीके कन्नै चलाने च ओह् मददगार साबत होग। तोआईं जगदीप धनखड़ होरें आखेआ जे उ'नेंगी जेह्ड़ा मौका थ्होआ ऐ, ओह्दे लेई ओह् आभारी न ते दुनिया दे इस जीवंत लोकतंत्र दी विकास यात्रा च अपना योगदान देने लेई बड़े मते उत्सुक बी हैन। जी20 दी भारत दी अध्यक्षता बारै धनखड़ होरें आखेआ जे एह् देसै दी समृद्ध ते बन्न-सबन्नी संस्कृति गी दुनिया सामनै पेश करने दा इक खास मौका ऐ। बरोधी धड़े दे नेताएं अज्ज संसद भवन परिसर च बैठक लाई ते स्याले आह्ले इजलास दरान अपनाई जाने आह्ली रणनीति बारै चर्चा कीती। राज्यसभा च विपक्ष दे नेता मल्लिकार्जुन खड़गे हुंदे चैम्बर च एह् बैठक लाई गेई। बैठक च तृणमूल कांग्रेस दे नेता डेरेक ओब्रायन, डीएमके दे नेता टी आर बालू, आम आदमी पार्टी दे संजय सिंह, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी दे इलामरम करीम ते नेशनल कांफ्रेंस दे फारूक अब्दुल्ला होरें बी हिस्सा लैता। मगरा इक ट्वीट च खड़गे होरें आखेआ जे संसद लोकतांत्रिक विचारें दी थाह्र ऐ ते बरोधी धड़ा उत्थै आम लोकें दे हितें कन्नै जुड़े दे मुद्दें गी तगड़ेयाई कन्नै पुट्टग। उ'नें आखेआ जे विपक्ष गी मेद ऐ जे सब्बै महत्वपूर्ण विधेयक ज्वाइंट जां सिलेक्ट कमेटियें गी भेजे जाङन तां जे इंदे पर पूरा ध्यान दित्ता जाई सकै। भारती रिजर्व बैंक नै रेपो दर च 35 बुनियादी अंकें दा बाद्दा कीता ऐ। रिजर्व बैंक दे गवर्नर शक्तिकांत दास होरें मौद्रिक नीति समिति दी द'ऊं-द'ऊं म्हीने लग्गने आह्ली समीक्षा बैठक दे बाद अज्ज मुंबई च संवाददाता सम्मेलन दरान एह् ऐलान कीता। रेपो दर हून 6.25 फीसद होई गेई ऐ। अक्तूबर शा दिसंबर म्हीने लेई उपभोक्ता मुल्ल सूचकांक पर आधारित मुद्रास्फीति 6.5 प्रतिशत शा 6.6 प्रतिशत रौह्ने दा अंदाजा ऐ। माली ब'रे 2023 दे सकल घरेलू उत्पाद दी विकास दर 6.8 प्रतिशत रौह्ने दी मेद ऐ। भारती रिजर्व बैंक इस ब'रे जून शा मुक्ख दोआर दर च 50-50 बुनियादी अंकें दी त्रै बारी बढ़ोतरी करी चुके दा ऐ। शक्तिकांत दास होरें इस मौके आखेआ जे ग्रामीण इलाकें च मंग च सुधार होआ करदा ऐ ते शैहरी इलाकें च खपत बधा करदी ऐ। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें आखेआ जे शासन गी होर मता असरदार, तेज, पारदर्शी ते लोकें दे अनुकूल बनाने च टैक्नालोजी दा इस्तेमाल कीता जाई सकदा ऐ। भारती पुलस सेवा, भारती डाक सेवा, भारती रेलवे अकाउंट्स सेवा ते भारती राजस्व सेवा दे सखेत्रु अधिकारिएं ते भारती रेडियो नियमन सेवा दे अधिकारिएं अज्ज राष्ट्रपति भवन जाइयै राष्ट्रपति हुंदे कन्नै मलाटी कीती। अधिकारिएं गी संबोधित करदे होई राष्ट्रपति होरें आखेआ जे अज्ज टैक्नालोजी दा युग ऐ ते प्रशासन ते शासन सरबंधी खेतर च नमियें काड्डें दी बड़ी मती संभावना मौजूद ऐ। राष्ट्रपति होरें इब्बी आखेआ जे मौजूदा शासन प्रणाली गी युवा अधिकारिएं दी समर्थ उप्पर बड़ा मता यकीन ऐ। उनें आखेआ जे अपनी सरबंधत सेवाएं च फैसले लैंदे बेल्लै युवा अधिकारिएं गी आम लोकें बक्खी केंद्रित रौं अपनाना लोड़चदा ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ। बाकी दियें खबरें कन्नै पूनम डोगरा। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें अज्ज सशस्त्र बल झंडा दिवस दे मौके उप्पर सशस्त्र बल दे सब्भनें मैंबरें ते उंदे परिवार आह्लें गी मबारकबाद दित्ती ऐ। राजभवन च इक समारोह दौरान सैनिक कल्याण विभाग दे डायरेक्टर ब्रिगेडियर गुरमीत सिंह शान होरें उपराज्यपाल मनोज सिन्हा ते मुक्ख सचिव अरुण कुमार मेहता हुंदी जैकटें उप्पर सशस्त्र बल दा झंडा लाया। इस मौके उप्पर बोलदे होई उपराज्यपाल होरें गलाया जे ओह् जवानें दी बहादरी ते हिम्मत गी सलाम करदे न ते साढ़े मुल्ख दी रक्षा करने लेई म्हेशां उंदा आभार प्रगट करदे रौह्ङन। उपराज्यपाल होरें सब्भनें नागरिकें गी सशस्त्र बल झंडा दिवस कोष च दिल खोलियै योगदान करने दी अपील बी कीती, जेह्दे करी जवानें ते उंदे परिवार दे कल्याण दे कम्मा च मदाद मिलग। सैनिक कल्याण विभाग ने उपराज्यपाल होरें गी वीर नारियें, साबका फौजियें ते उंदे परिवार आह्लें गी मुतलका विभाग आसेआ दित्ती जा'रदी बक्ख-बक्ख पैह्लकदमियें बारै जानकारी बी दित्ती। मुल्ख भरै च अज्ज सशस्त्र बल झंडा दिवस मनाया जा करदा ऐ। एह् ध्याड़ा हर ब'रे अज्जै दे गै दिन शहीदें ते मातृभूमि दी राक्खी करने आह्ले थेहारबंद बलें दे जवानें गी सम्मानित करने लेई मनाया जंदा ऐ। एह् ध्याड़ा थेहारबंद बलें दे कर्मियें दे कल्याण लेई लोकें थमां पैसा किट्ठा करने लेई मनाया जंदा ऐ। किट्ठे कीते गेदे पैसे दा इस्तेमाल मौजूदा कर्मियें ते साबका सैनिकें दे कल्याण लेई बी कीता जंदा ऐ। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें आखेआ ऐ जे सशस्त्र बल झंडा दिवस थेहारबंद बलें दे शौर्य, दलेरी ते बलिदान गी चेता करने दा दिन ऐ। इक वीडियो संदेश च सिंह होरें सब्भनें गी अपील कीती जे ओह् सशस्त्र बल झंडा दिवस कोष च योगदान देन। मिशन यूथ जम्मू कश्मीर दे नौजवानें गी जम्मू कश्मीर दे समाजिक आर्थिक विकास दे कम्में च योगदान देने आह्ली बक्खी ध्यान केंद्रित करा करदा ऐ। यूथ क्लब मिशन यूथ तैह्त जम्मू कश्मीर दी नौजवान पीढ़ी गी अपने ते समाज दे विकास दे कम्मा च सैह्योग देने दा अवसर देआ'रदा ऐ। इक अधिकारी ने दस्सेआ जे यूथ क्लबें राहें सरकार ना छड़ा नौजवानें गी बक्ख-बक्ख रोजगार दी स्कीमें बारै जानकारी देआ'रदी ऐ, सगुआं उ'नेंगी अपने सुखने पूरे करने दे मौके बी देआ'रदी ऐ। जम्मू कश्मीर दे नौजवान समाजी सेवा, राश्ट्री अखंडता ते राश्ट्र दे विकास दे कम्मा च अपना पूरा योगदान देआ करदे न। इत्थै एह् दस्सना लाजमी ऐ जे जम्मू कश्मीर दे 20 जिलें थमां 74,771 नौजवान यूथ क्लब कन्नै जुड़ियै अपने जीवन ते समाज गी नमां लक्ष्य देआ करदे न। 4522 यूथ क्लब 20 जिलें च स्थापत कीते गेदे न, जिंदे कन्नै सभनें शा मते पुंछ जिले दे 9000 नौजवान जुड़े दे न। फौज दी उत्तरी कमान हेठ औने आह्ले इलाकें च चलाए जाने आह्ले अभियान ते इलाके दी संवेदनशीलता गी दिखदे होई फौज ते केंद्रीय थेहारबंद पुलस बलें बश्कार तालमेल अत्त लाजमी ऐ। फौज ते केंद्रीय थेहारबंद पुलस बलें बश्कार सैह्योग ते सिखलाई गी होर बेहतर बनाने लेई अज्ज जगानू धार रोड उधमपुर च बीएसएफ दे लौह्के थेहार आह्ली फायरिंग रेंज च इक कार्यक्रम दा सरिस्ता कीता गेआ, जेह्दे च फौज, बीएसएफ ते आईटीबीपी दे जवानें हिस्सा लैता। इस मौके बोलदे होई उत्तरी कमान दे chief of staff lieutenant general N S राजा सुब्रामणि होरें आखेआ। जैसे आप जानते हैं, आर्मी और बीएसएफ एलसी में एक साथ हैं और उसी प्रकार से आर्मी और आईटीबीपी एलएसी में साथ हैं। इसीलिए हमें जरूरी है कि हमारा ट्रेनिंग और हम एक दूसरे के बारे में जानकारी हासिल करें और इस काबिल हो सकें कि एक साथ ऑपरेट करें। प्रदेश चुनां आयुक्त के.के. शर्मा होरें कल इक बैठक लाइयै जम्मू कश्मीर च मतदाता सूचियें गी परतियै नमें सिरेआ त्यार करने आह्ले कम्मै दा जायजा लैता। इस बैठक च प्रदेश दे चुनां सचिव सुशील शर्मा, मुक्ख चुनां आयोग जम्मू च विशेष सचिव, ग्रामीण विकास मैह्कमे दे वरिष्ठ अधिकारी ते होर दूए सरबंधी अफसर शामल होए। इस दौरान मतदाता सूचियें गी सार्वजनिक करने लेई साफ्ट हार्ड कापियां त्यार करने जनेह् कम्में बारै बी व्यापक विचार विमर्श होआ। इस दौरान एह् बी आखेआ गेआ जे मतदाता सूचियें गी त्यार करदे बेल्लै जम्मू कश्मीर पंचैती राज कनून 1899 दे प्रावधानें गी ध्याना च रक्खेआ जा। बैठक च ब्लाक विकास अफसर ते पंचैत सतह पर बूथ सतह दे अधिकारी दी उपलब्धता पर बी चर्चा होई। जम्मू दूरदर्शन दे क्षेत्रीय समाचार एकांश च डोगरी दे कैजुअल समाचार वाचक ते news anchor, copy editor, website assistant ते एडिटोरियल असिस्टेंट दे कैजुअल पैनल लेई जम्मू संभाग दे इच्छुक मेदवारें कोला दरखास्तां मंगियां गेदियां न। न्यूज एंकर लेई तालीमी काबलियत कुसै बी मान्यता हासल यूनिवर्सिटी थमां डिग्री, मेदवार गी डोगरी भाशा बोलने, लिखने ते पढ़ने च म्हारत दे कन्नो-कन्नी प्रसारणजोग खरी आवाज ते कैमरे सामनै बोलने दा सलीका होना लोड़चदा ऐ। होरनें श्रेणियें लेई जर्नलिज्म यानी पत्रकारिता च डिग्री जां डिप्लोमा होना बी लाजमी ऐ। एह्दे लेई दरखास्तां 13 दिसंबर 2022 तक्कर लोड़चदे दस्तावेजें समेत इस पते पर दस्ती जमा कराइयां जाई सकदियां न। पता ऐ The Head of News, Regional News Unit, Doordarshan केंद्र, टाली मोड़, जम्मू। इस बारै पूरी जानकारी प्रसार भारती दी वैबसाइट prasarbharati.gov.in परा हासल कीती जाई सकदी ऐ। ते एह्दे कन्नै गै इस बेल्ले दा एह् बुलेटिन समाप्त होआ।